छोटे भाई लक्ष्मण। जी भाई। मेरा रास्ता रोक के खड़ा क्यों हो गए? आप कहाँ जा रहे हो मुझे अकेला छोड़कर भाई? मैं मेरी पत्नी सीता के साथ अपने पिताजी का हुक्म मान के 14 साल के लिए वनवास के लिए जा रहा हूँ। मैं 14 मिनट भी आपके बगैर नहीं रह सकता। आप तो 14 साल की बात करते हो भैया, मैं आपके साथ चलूंगा। नहीं लक्ष्मण, ये वनवास मुझे हुआ है, तेरे को नहीं हुआ। मुझे भी वनवास ही हुआ है। अगर मेरा भाई मेरे साथ नहीं है तो मुझे भी वनवास ही हो गया भाई। लेकिन यहाँ तेरी पत्नी उर्मिला है, यहाँ तीनों माताएं हैं, गुरु वशिष्ठ है, पिताजी है, इनकी देखभाल, इनकी सेवा करने के लिए भी तो कोई चाहिए। इनकी सेवा करने के लिए दो भाई और हैं, लेकिन मैं आपकी सेवा करूंगा भाई। लक्ष्मण, जिद ना करे। नहीं, मैं आपके साथ जिद ना करे लक्ष्मण। और तेरे बिन अवध में भैया मेरा भी गुजारा ना, मान जा लखन, मत चाले गैल में। हाय, मान जा लखन, मत चाले गैल में। हाय, तेरे बिन अवध में भैया, तेरे बिन अवध में भैया मेरा भी गुजारा ना। मान जा लखन, मत चाले गैल में। मान जा लखन, मत चाले गैल में। नहीं लक्ष्मण, तू यहीं रह। मैं आपको किसी भी कीमत पर नहीं जाने दूंगा भैया। नहीं मेरे भाई, जिद ना करे। सुनिए मेरी बात। मैं भी चलूंगा भैया साथ में। मान जा, फर्क घणा आजा बात में। ओ भैया, मैं भी चलूंगा तेरे साथ में। ओ भैया, मान जा, फर्क घणा आजा बात में। हाय, गात में उचाटी लागी, गात में उचाटी लागी, तेरे बिन सहारा ना। रहिए मजे ते आड़े महल में। हाय, मान जा लखन, मत चाले गैल में। मेरे भाई, वनवास मुझे मिला है, श्री राम को मिला है? भाई, यहाँ मजे से महल में रहे, ऐशो आराम भोग, जंगल में जाके हम कंदमूल, पत्ते, फल खाएंगे। ये महल मेरे किसी काम के नहीं हैं। अगर मेरा भैया मेरे साथ नहीं है, मुझे इन महलों की जरूरत नहीं है। लेकिन भाई लक्ष्मण, मन से मैं तेरे साथ हमेशा रहूंगा, बेशक तन से वनवास में मैं आपको नहीं जाने दूंगा भैया, मैं नहीं जाने दूंगा। जाना तो पड़ेगा मेरे भाई। मेरी बात सुनिए। महल और हवेली मने भाते नहीं है। सदा के लिए रे हम भी जाते नहीं। ओ भैया, महल और हवेली मने भाते नहीं। ओ भैया, सदा के लिए रे हम भी जाते नहीं। हाय, मन्ने ना ले जाते साथ क्या, मन्ने ना ले जाते साथ क्या, भैया मैं तुम्हारा ना। बन में दुखी तू हो जा दहल में। मान जा लखन, मत चाले गैल में। लक्ष्मण, यहाँ रह के भाई भरत की, शत्रुघ्न की मदद करना, उनकी रक्षा करना यहाँ भी जरूरी है। और बूढ़े माता पिता, इनकी भी तो सेवा करनी है। आप मेरी भाभी को अपने साथ में ले जा रहे हो अकेले, मैं आपकी सेवा करूंगा बनखंड में भी, और 14 साल ही आपकी सेवा करनी चाहता हूँ। मान जा भरत, मान जा। बिल्कुल नहीं मानूंगा। मेरी बात सुनिए। बन में करूंगा सेवा आपकी है। सेवा तू करना माँ बाप की। ओ भैया, बन में करूंगा सेवा आपकी है। भैया, सेवा तू करिए माँ बाप की। अरे बात ना इंसाफ की है, बात ना इंसाफ की, अब राज ये हमारा ना। आत्मा क्यों आगी तेरी मैल में? मान जा लखन मत चाले गैल में। ओ, लखन, मैं तुझे नहीं ले जा सकता। अगर आप मुझे अपने साथ नहीं ले गए तो मैं अपने प्राण गवा दूंगा भैया। लखन, ऐसी बात ना करे भाई। मैं सच्चाई कह रहा हूँ भैया, तो मैं आपके बगैर नहीं रह सकता। ठीक है मेरे भाई, चल तू भी मेरे साथ चल। मत ना अकेला यहाँ छोड़िए। हरे राम बैस ले दिल को जोड़िए। ओ भैया, मत ना अकेला यहाँ छोड़िए। हरे राम बैस ले दिल को जोड़िए। हाय ज्ञानिंदर सरध ना कह दे, ज्ञानिंदर सरध ना कह दे, लखन तेरा प्यारा ना। रहिए हरिंदर ना तू फैल में। लखन मत चाले गैल में। हाय तेरे बिन अवध में भैया मेरा भी गुजारा ना। मान जा लखन मत चाले गैल में। मान जा लखन मत चाले गैल में। मान जा लखन मत चाले।